अस्सलाम वालेकुम एंड गुड इवनिंग एवरीबॉडी वाचिंग न्यूज़ आई विद मेहर बुखारी। नाजरीन, सऊदी वली अहद की आमद 10 से 15 अरब डॉलर के मुआहदे मुतवक्के हैं। MOUs जो साइन होने हैं, कल हमने चेयरमैन बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट हारून शरीफ से भी बात की इसी प्लेटफॉर्म से। उन्होंने डिटेल्स भी बताई किस किस्म के MOUs हैं और क्या एक्सपेक्ट किया जा सकता है इस विजिट के बाद। जो आला सतही इजलास हो रहे हैं, किस तरह बिजनेसमैन जो है उनको इंगेज किया जा रहा है और एट द एंड ऑफ द डे जो इन्वेस्टमेंट ग्वादर में एक्सपेक्ट की जाएगी। ऑफ कोर्स कुछ खदशात हैं, ईरान के हवाले से रिजर्वेशंस हैं, चाइना के हवाले से, मगर बहरहाल इसी नोट पे एंड किया था कल का शो भी कि ट्रांसपेरेंसी से काम होना चाहिए, पार्लियामेंट के अंदर एतमाद में लेना चाहिए तमाम तर पार्लियामेंटेरियंस को जो इज्तिमाई दानिश है इस मुल्क की। मगर शुमाई किस्मत पार्लियामेंट जो चलने का नाम नहीं लेती। हिज़्ब इख्तिलाफ ट्रेजरी बेंचेस को ब्लेम करती है, ट्रेजरी बेंचेस हिज़्ब इख्तिलाफ को ब्लेम करते हैं कि ये चाहते ही नहीं हैं कि हाउस चल पाए। एंड इन द मीन टाइम कैजुअल्टी आम आवाम है, हमारे मसाइल हैं जो हल होने का नाम ही नहीं ले रहे। आज भी खुर्शीद शाह साहब जो है बात कर रहे थे सिंध में, पीपल्स पार्टी के रहनुमा खुर्शीद शाह सक्खर में प्रेस क्लब में मीडिया से गुफ्तगू उन्होंने की। उन्होंने कहा किसी एक शख्सियत को तहफ़्फ़ुज़ फराम करना मकसूद नहीं है, पार्लियामेंट और इसके इदारे मजबूत और मुस्तहकम देखना चाहते हैं। शहबाज शरीफ साहब के दिफा में नहीं, लार्जर प्रिंसिपल, बड़ा जो असूल है उसके दिफा में उठे हैं। उनका ये मानना था कि इस हुकूमत का महवर जो है वो ही डराओ धमकाओ कि कोई ये ना पूछे कि एक्चुअली हो क्या रहा है, ना पार्लियामेंट के अंदर ना पार्लियामेंट के बाहर। और बदकिस्मती से महसूस यही होता है कि आए रोज जो डिबेट है वो पब्लिक अकाउंट्स कमेटी के ऊपर घूम रही है या फिर घूम रही है कि कौन गिरफ्तार होने वाला है। एट द एंड ऑफ द डे कुछ अच्छी खबरें भी आ रही हैं क्योंकि हुकूमत कहती है कि हमने अच्छी रवायात कायम की हैं। आज ही हमने सुना है कि वज़ीर ख़ारजा शाह महमूद कुरैशी साहब ने सऊदी अरब से मिलने वाले 63 लाख मालियत के जो कीमती तहाइफ हैं वो रखने से माजरत कर ली है और ये तहाइफ कौमी ख़जाने में जमा भी करवा दिए हैं एज वी स्पीक, जिनमें 48,50,000 मालियत की घड़ी है, 9.5 लाख का सोने का एक कलम है एम्बेडेड विद जेम्स, 1,35,000 के कफलिंग्स हैं, 2,05,000 मालियत की सोने की तस्बीह है, 2,10,000 मालियत की अंगूठी शामिल की गई है। ऑफ कोर्स दीज आर सम एग्रीगेट्स जो हमें दिए जाते हैं, लेकिन ये रवायत अच्छी है, ये समझने की कोशिश करनी चाहिए क्योंकि काबिल तहसीन इसलिए भी है, वगरना अब से कबल हमने क्या देखा है कि बहुत से तहाइफ, बल्कि आई वुड से 90% जो गरीब बच्चों और सैलाब ज़दगान के नाम पर भी इस मुल्क में दिए गए, वो चंद वज़ीर आज़म की ज़ाती तजोरियों में गए। हमें वो नेकलेस भी याद है जो तुर्की की खातून अव्वल ने अपने गले से उतार कर सैलाब ज़दगान बच्चों के लिए साबिक वज़ीर आज़म यूसुफ रज़ा गिलानी साहब को दिया था और वो हार अनफॉर्चुनेटली उस वक्त की खातून अव्वल के गले में डाला गया और FIA की पूछगछ पर 5 साल बाद वो कौमी ख़जाने को वापस मिला। इसी तरह एक लंबी फहरिस्त है, आसिफ अली जरदारी साहब, रफीक ताड़ साहब, परवेज़ मुशर्रफ, नवाज शरीफ, मीर ज़फ़रुल्लाह जमाली, शौकत अजीज़ एंड ऑफ कोर्स द टॉप ब्यूरोक्रेट्स ऑफ दिस कंट्री जो बड़े औने पौने दामों के ऊपर ये बड़े महंगे तहाइफ जो हैं खरीद लेते हैं। और ऑफ कोर्स दिस इज बिजनेस एज यूजुअल। आपको बताते चले सेनेट स्टैंडिंग कमेटी ऑन कैबिनेट सेक्रेटेरिएट में ये बताया गया था, ये इंकशाफ हुआ था कि 3,500 तोहफों में से उस साल 450 तोहफे सिर्फ वापस किए गए थे। एंड दिस इज फ्रॉम प्रेसिडेंट्स ऑल द वे डाउन टू डेप्यूटी सेक्रेटरीज इस मुल्क के अंदर। बाकी तमाम तर फॉरेन विजिट्स के ऊपर जो तोहफे मिले थे वो गिफ्ट डिपॉजिटरी में नहीं दिए गए थे, वो औने पौने दामों खरीद लिए गए थे, इंक्लूडिंग एक जूल स्टडेड वॉचेस थी, कमाल किस्म की घड़ियां जो शौकत अजीज साहब ने भी चंद हज़ार रुपए उसका उनकी कीमत लगवाई और वो रख ली। ऑफ कोर्स इट्स नॉट जस्ट हिम, एज आई सेड इसके अंदर एक लंबी फहरिस्त मौजूद है। सो अब ये जानने की कोशिश करेंगे कि मुल्क अब इन अच्छी रवायात के ऊपर ही आगे चलेगा या हम एक्चुअली बिजनेस इन द हाउस देखेंगे, बिल्स देखेंगे, गुफ्त शनीद और डिस्कशन देखेंगे, विल वी मूव अहेड या इट विल बी बिजनेस एज यूजुअल। हमारे साथ फैसल वाडा साहब मौजूद हैं, फेडरल मिनिस्टर हैं, तहरीक इंसाफ से ताल्लुक रखते हैं। हमारे साथ सदीक फारूक साहब दे रहे हैं, सीनियर रहनुमा PMLN के, वेरी ओल्ड स्टॉलवर्ट, बहुत सी कुर्बानियां दी हैं इस जमात के लिए। हमारे साथ राजा खुरम परवेज साहब मौजूद हैं, पीपल्स पार्टी से ताल्लुक रखते हैं। आप सबका बहुत बहुत शुक्रिया, अस्सलाम वालेकुम। छोटा सा वक्फा, वी गोना बी राइट बैक, स्टे विद अस ऑन न्यूज़ आई। वापस आने का शुक्रिया, वेलकम वंस अगेन टू न्यूज़ आई। फैसल वाडा साहब, वैसे आजकल दो ही चीज़ों के चर्चे हैं इस मुल्क में, एक PSL के और एक ज़बरदस्त किस्म की येलो कन्वर्टेबल के। थैंक यू, अल्लाह मुझे भी नसीब करे और हर इंसान जिसको ऑब्जेक्शन उसको भी दे।
आमीन, इंशाल्लाह सबको दे। मगर चर्चे इसलिए भी हैं सर कि लोग कह रहे हैं कि ये आपने इसके ऊपर ड्यूटी ओवर नजरअंदाज करके इसको लेकर आए हैं, अपना वेट यूज किया है। ये बता देंगे ये येलो कन्वर्टेबल है क्या, ताकि सबको पता चल जाए। वो खुद बताएंगे, ये शौक रखते हैं, शौकीन मिजाज है मेरा भाई, सबको पता है, एंड इट्स नथिंग ही हाइड्स। मगर आई वांट टू नो a few more details about this because ये कैंपेन बढ़ती चली जा रही है सोशल मीडिया पे। देखिए मेहर साहब, सबसे पहले तो ये कि मेरी गुजारिश ये होगी कि जो भी मेरे पास है वो वजारत सदारत हुकूमत में आने से पहले का है। तो ये तो सवाल ही पैदा नहीं होता कि मैं मिनिस्ट्री के बाद, प्रेशर तो मैं मिनिस्ट्री के बाद डाल सकता हूँ अगर ये मुझ पे इल्ज़ाम भी है। तो मेरे पास तो अल्लाह का शुक्र है जो भी है, एंड यू नो दैट आई एम पैशनेट अबाउट अ लॉट ऑफ थिंग्स, तो इट्स वन ऑफ माई पैशंस। तो अगर ऐसा चीज़ है तो इट्स अ Corvette C6 Chevrolet, दैट्स करेक्ट, right? Convertible. Yeah. और कितनी मालियत है? आई डोंट रिमेंबर। You don't remember? Sir, मैं आपके कुछ डिटेल्स देख रही थी. It doesn't seem to be declared. Is it declared? Which one? ये गाड़ियां डिक्लेयर्ड हैं आपकी? इधर आखिरी आपके रिटर्न्स में टोयोटा 2008 मॉडल सिर्फ डिक्लेयर्ड है। जो चीज़ अभी आई है तो मैं अगले टैक्स में डिक्लेयर कर सकता हूँ। ओके, और ये कब ली थी? few weeks months back. ओके, सो अब ये अब अगले ईयर के अंदर अगर डिक्लेयर उस वक्त तक होगी तो ठीक है, खुदा ना खास्ता बिक गई, एक्सीडेंट हो गया तो आई अल्लाह ना करे, अच्छी बात बात है। है। just saying that. अल्लाह खैर करे। सो ऑल दीज अदर कार्स एंड हेवी बाइक्स जिनका उनका भी चर्चा हो रहा है सोशल मीडिया पे, एवरीथिंग अदरवाइज जो पहले लिए इज डिक्लेयर्ड। ऑफ कोर्स देखिए जी, कुछ चीज़ें ऐसी होती हैं महर साहबा कि उनका रेलेवेंस नहीं होता। किसी ने कहा कि जी मदीना की रियासत में बनियान और धोती का तो जिक्र कहीं भी नहीं है। अल्लाह ने तो कहा अगर आप पे फजल है तो अल्लाह का फजल नजर आना चाहिए, नंबर 1। नंबर 2 ये कि मेरी तो 5 नस्लों ने ना सियासत की है, ना गवर्नमेंट कॉन्ट्रैक्ट ज़मीन लिया, ना गवर्नमेंट बैंक से काम किया है। सो मेरे 5 नस्लों पे एलिगेशन आ ही नहीं सकता ना, मेरा तो कोई ताल्लुक ही नहीं है, ना ही ताल्लुक, ठीक है जी। एंड प्रूव मी रॉन्ग। और प्लस ये कि फिर ये कहना कि जी ड्यूटी नहीं भरी और डिस्काउंट करा लिया और प्रेशर से सब कुछ कराया, तो इसका जवाब तो देखें जी, अगर एक आदमी अल्लाह में माफ़ करे, और ये वो नहीं हैव और हैव नॉट्स की लड़ाई नहीं कि गरीब है जिसको तकलीफ है, ये वो है मुझे जो उससे लेना देना नहीं। अल्लाह आपको और नसीब करे। हम तो कहते हैं मियां साहब को भी और नसीब करे। मसला कभी पैनामा में उनकी दौलत से नहीं था, इट वाज लैक ऑफ मनी ट्रेल। मगर फैसल साहब मैं इसलिए पूछ रही हूं बिकॉज़ योर लास्ट रिटर्न्स, इसके अंदर कोई गाड़ियां ही नहीं है डिक्लेयर्ड, सो दैट्स व्हाई आई एम आस्किंग। आई हैव अ फैमिली, आई हैव एंटायर फैमिली डूइंग बिजनेस। बहन है मेरी, वालिद हैं, पूरा खानदान है मेरा। आई जस्ट नॉट इन वन इंडिविजुअल, there are a lot of things which belongs to my father, there are a lot of things which belongs to my family. Everything is sorted out. Yeah, of course. Okay, so मसला सर as I said declaration का होता है, मसला ये नहीं है कि है क्यों, अल्लाह सबको नसीब करे इंशाल्लाह ताला। मगर ये कैंपेन्स चलती हैं, इस पे बहरहाल फवाद हुसैन ने ये भी कहा है कि अब सोशल मीडिया कैंपेन्स के ऊपर भी जो है बरसा जाएगा। बिफोर आई कम टू सदीकुल फारूक साहब क्विकली, बिकॉज सर ये आप रवायत तो आखिरी आपकी जमात ने नहीं अच्छी रखी, लास्ट ये थे, फिर उससे पहले आप थे, और नेकलेस याद आता है, वो हार नहीं किसी को भूलता, तुर्की की खातून अव्वल ने जो दिया था। कैसी लगी आपको रवायत जो इस हुकूमत ने रखी है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। थैंक यू मेहर, आपने मौका दिया। बिल्कुल, अगर जहाँ तक ये रवायत है तो जो बात ठीक है उसकी मैं बिल्कुल तायद करूँगा। ये एक अच्छी रवायत डाली गई है। जो गिफ्ट्स आए हैं, अगर उनको आपने पहले भी होता ये था कि सारे गिफ्ट्स तो नहीं लिए जाते थे, उसमें से कुछ चीज़ें कुछ लोगों ने अगर ली थी, अगर अब वो वापस डाल दी गई हैं खजाने में, तो इट्स पॉजिटिव थिंग और मैं इसकी हिमायत करता हूँ जी, टू बी ऑनेस्ट। आप भी सदीकुल फारूक साहब हिमायत करते हैं? अच्छी रवायत है, अच्छे काम की और अच्छी रिवायत की हिमायत करता हूँ। और जो यहाँ जमहूरी रिवायात हैं या यहाँ का अखलाक है, माशरती रिवायात हैं और इस्लामी हमारी रिवायात हैं, उन पर जो भी अमल करेगा हम न सिर्फ अप्रिशिएट करेंगे बल्कि हम तो इसके दाई हैं। आप दाई हैं? मैं तो दाई हूँ। आप दाई हैं, जमात दाई नहीं? जमात में भी हमारे अल्लाह के फजल करम से, अभी आपने बात की है नवाज शरीफ साहब की, वो भी 1936 से इस मुल्क के इंडस्ट्री में उनके वालिद साहब शुरू हुए, जबकि उनके वालिद साहब अभी FA उन्होंने पास किया था बाकी सारे भाइयों के साथ मिलके। और जिस वक्त इस मुल्क में नेशनलाइजेशन हुई तो 7 कारखाने उनके नेशनलाइज हुए, जिनमें सबसे बड़ा कारखाना उस वक्त की स्टील इंडस्ट्री इत्तेफाक थी। ये जो हमारे पास कराची स्टील है ना, उससे बड़ा था वो। सर इंकारी तो इससे नहीं है, उसके बाद सब कुछ एक रेस हो गया ना, मसला इन चीज़ों से। मैं फिर ये आपने बात की तो मैं भी ये अर्ज कर दूं कि उसके बाद आपको पता है जब सब कुछ नेशनलाइज हो गया, बैंकों का हाल भी ख़राब हो गया, इन्वेस्टमेंट लेने के लिए कुछ तैयार नहीं था। फिर ग्रिंडलेस बैंक वाले फिर खुद मियाँ अपना नवाज शरीफ के वालिद शरीफ साहब के पास गए और उन्होंने अगले 3 साल में फिर 4 कारखाने लगा लिए। अच्छा, और बकौल उनके नेशनलाइजेशन के बाद सब कुछ बेच के बाहर चले गए, मगर वो भी रिकॉर्ड नहीं, वापस नहीं, वापस आए तो वो सब कुछ वापस मिल गया। मगर
जितना भी जो कुछ वापस मिला, इत्तेफाक तो इस हाल में मिला कि उसमें कुछ भी नहीं था। मुझे बताएं फैसल वाडा साहब, ये जो इस्तीफे देने की रिवायत है, चाहे अलीम खान पकड़े जाएं, चाहे आपके दीगर 2 इस्तीफे भी पेश कर दिए मिसालों के हवाले से, ये तोहफे वापस जमा कराने के हवाले से जो रिवायत है, इनको अप्रिशिएट क्यों नहीं किया जाता? बहुत अच्छा सवाल, मैं साहब शुक्रिया आपका, बहुत अच्छा सवाल आपका। ये एक्चुअली प्रॉब्लम ये है कि इमरान खान साहब की ज़ात और इमरान खान साहब की लीडरशिप में बहुत सारी क्वालिटीज़ हैं, और वो अगर क्वालिटीज़ नुमाया होंगी तो बहुत सारों का कारोबार पाकिस्तान में सियासी और अदरवाइज भी लोगों का बंद हो जाएगा। उसमें बहुत सारी चीज़ें मैं अप्रिशिएट करता हूँ अपने भाई को कि इन्होंने एक अच्छी रवायत को इंडोर्स किया पाकिस्तानी। देखिए, सियासी मुखालफत अपनी जगह पर, अभी इमरान खान साहब की ज़ात को ये गिफ्ट किए गए, उनकी ज़ात को नहीं किए गए, उनके मनसब को गिफ्ट किए गए। जो उनकी पोस्ट है उस पर ये गिफ्ट हमें मिले। इसमें आपने कहा वो अल्लाह में माफ़ करे, लेकिन लोग ज़कात खैरात के नेकलेसेस भी पहनने की जुर्रत कर सकते हैं, मतलब डर भी नहीं था। एक साल में एज बहैसियत सदर पाकिस्तान 16 करोड़ के जो तोहफे मिले थे, 6.5-7 करोड़ के जरदारी साहब ने रख लिए थे। जो जी देखिए, ये बदनसीबी है इस मुल्क की, और ये वो लोग हैं जो साहिब हैसियत हैं, जिनको अल्लाह ताला ने दिया हुआ भी है। सरकारी खजाने से भी इन्होंने बहुत कुछ लूटा है और वैसे भी इनके पास है, ठीक है जी। तो मैं वही कह रहा हूँ, ये लड़ाई हैव और हैव नॉट्स की नहीं है। जो आप जैसे आपने जिक्र किया गाड़ी का, उसमें जलने वाले जो लोग हैं, या चाइनीज काउंसलेट में गया या बाइक चले, ये वो जलने वाले लोग हैं जो या तो डिपेंडेंट है अपनी लाइफ के अंदर, अपने घर दमाद है, वो कुछ नहीं कर सकते ज़िंदगी में, या वो माँ बाप की नालायक औलाद है, या ये जेलसी है, हसद है ना, अल्लाह ताला ने हसद का जिक्र किया है। तो हसद कभी ज़िंदगी में आगे नहीं बढ़ता। और उसमें बहुत सारे लोग हैं जिन्होंने वीडियो पैगाम 20-20 मिनट के लगा दिए हैं, उन्होंने अपनी मनकती, उन्होंने पीली रंग के अंदर अपनी भी आपको रंगीन करने की कोशिश कर ली कि शायद उनको भी कोई रिकग्निशन उस पीली गाड़ी से मिले। तो अल्लाह ताला की रहमत है। अल्लाह आप जीप चलाती हैं, तो क्या मैं आपको कहूँ कि आप शो मारी हैं, या आपको जीप क्यों मिली है, या क्यों है? अल्लाह ने आपको दिया, आपको इस काबिल भी अल्लाह ने आपको दिया और इस काबिल भी किया कि आप उसको इस्तेमाल करें, ठीक है। तो इंसान की जो पॉजिटिविटी है ना, वो इंसान, जैसा इन्होंने कहा, आई फेल्ट वेरी गुड व्हेन ही सेड कि बड़ी अच्छी रवायत, मैं एंडोर्स करता हूँ। अब इमरान खान साहब ने रिवायत डाली, अलीम खान साहब के ऊपर इल्ज़ाम आया, अभी साबित नहीं हुआ, लेकिन रेफरेंस सॉर्ट ऑफ चीज़ आ गई, आपने एक प्रेसिडेंट सेट कर दिया ताकि मुल्क उस डायरेक्शन में चलना शुरू कर दे। आपका रेफरेंस का मतलब ये कि केस बन गया आपके ऊपर, होता ही नहीं होता है डिफरेंट, बट केस बन गया आपके ऊपर। उससे पहले इंक्वायरी स्टेज के ऊपर आई स्टिल फील पर्सनली ऑल्सो इसकी कोई जरूरत नहीं। इंक्वायरी तो आप, मैं इनके नाम पे एप्लीकेशन डाल दूं, ये मेरे नाम पे डाल दे, मैं आपके नाम पे डाल दूं, दैट्स ओके। तो आप हुकूमत में आप इसको चेंज क्यों नहीं करते? मैं देख रही हूँ कि अब जो कदरें मुश्तरक पाई जा रही हैं, वो एक नैप के हवाले से ऑपोजिशन और ट्रेजरी बेंचेस दोनों में तहफ़्फ़ुज़ात हैं, मगर वो बिल जिसके ऊपर काम हो रहा है, जिस पे रिकमेंडेशंस किए हैं आपके वजीर कानून, वो लेके बैठे हुए, पेशरफ्त नहीं हो रही। और अभी जिक्र क्या हो रहा है, एक पब्लिक अकाउंट्स कमेटी को हवा बना दिया गया है, और वो कहते हैं हम सारी बॉयकॉट कर देंगे, चला के दिखाओ। मैं साहब, मैं उसका आपको जवाब क्लियर कर दूं। देखिए, पब्लिक अकाउंट कमेटी के ऊपर इमरान खान समेत कैबिनेट का बहुत रिजर्वेशन थी, समेत मेरे। अब मैंने बहुत प्रोटेस्ट किया, और आउट ऑफ प्रोटेस्ट मैंने अपना मिनिस्टर इनक्लेव का 13 नंबर का घर भी छोड़ दिया, जो मेरा प्रोगेटिव था। मैंने कहा जी मैं, आप रहते ही नहीं है उधर, मैं नहीं रहता, क्यों? ठीक है जी। मैं कहता हूँ जी उन पे एक इल्जाम है, हाँ। वो उस वेसिनिटी के ऊपर मैं भी रहूं, वो भी रहे, मुनासिब नहीं लगता ना मुझे। आपके ऊपर करप्शन के चार्जेस है, या खुदा ना खास्ता अल्लाह ना करे मेरे भाई के ऊपर कत्ल का केस है, तो मैं नहीं बैठूंगा साथ, ठीक है। प्रॉब्लम मेरी ये है कि एक तो एक आम आदमी से जेब कतल की, किडनैपिंग की, कत्ल की है, उसकी 8-8 साल से कोर्ट में सुनवाई नहीं हो रही, वो जेल में है। और ये क्योंकि आप मसूब एमएनए है, शहबाज शरीफ साहब अपने लीडर है, तो उनको 25 गाड़ियों का काफिला भी चाहिए, उनको मिनिस्टर इनक्लेव भी चाहिए, उनको प्रोटोकॉल भी चाहिए। वो अपने आप ये उनका स्टेटस यही था ना जब लगाया पब्लिक अकाउंट्स कमेटी। उसका रीजन मैं उसका रीजन दूं। हमारे वहां कोई दीनक सियासतदान थे, उन्होंने कहा कि क्योंकि आई वांट टू नो, क्योंकि आज लगता है आप सभी दुखी हैं, आप दुखी हैं, शेख रशीद दुखी है। हमने तो बहुत खुल के बात की है। हमने अभी गाड़ी, कौन था जिसकी बात मानी? हमने तो मेयर साहब सिक्योरिटी का भी इशू उठाया कि इमरान खान साहब से, प्राइम मिनिस्टर से ज्यादा सिक्योरिटी किसकी इंपॉर्टेंट है, खत्म की जाए, जितनी नेसेसरी जरूरत है, अगर जरूरत है दी जाए, ठीक है जी। नंबर 2 ये कि देखिए उसके अंदर ये कोशिश थी उन सियासतदानों की, हमारी पार्टी से, कि क्योंकि अवाम का नुकसान ना हो और असेंबलियां ना चलने दें, तो इनको ये करने दें और बना दें। तो एक कड़वी गोली खाई कि चलो जी हम करेंगे, और उसके रीजनिंग हमने दी थी, और ये मुआहिदा हुआ था कि आप अपने केसेस को नहीं सुनेंगे। आपने सबसे बड़ा स्कैम है इस्लामाबाद एयरपोर्ट का, सर, मगर वो कब से चल रहा है? वो कब से चल रहा है? वो सबके टेन्योर उसका है। 1 अरबों रुपए पे चला गया, कई 100 रुपए चला गया। आप अपने भाई का केस खुद सुन रहे, वायलेशन आपने की। आप एफआईए नैब जिसमें आप खुद इन्वॉल्व है, या आपकी इंक्वायरी करें, उनको आप रोज बुला के बैठते हैं। नहीं, एफआईए का एक नुमाइंदा और नैब का नुमाइंदा हर पब्लिक अकाउंट्स कमेटी में बैठते हैं। नहीं देखे आप उनको, I've covered them and I've sat there, so I know. आपने कवर किया, मैं पेश होता हूं। गैर जरूरी तौर पर आप पे इल्जाम है,
سپوزلی میں آپ کا انکوائری آفیسر ہوں اور آپ ایک اور منصب پہ بیٹھ کے مجھے برائے اور ڈیمورلائز بھی کریں, پریشرائز بھی کریں, وہاں دیکھیں نا ہو کیا رہا ہے. تو یہ اب میڈیا موجود ہے, اگر ایسا کریں گے تو سر تہس نہس ہو جائے گی, شاید سرخیاں لگ جائیں گی. دیکھیں میری بات سنیں, آئی ڈونٹ وانٹ ٹو کامنٹ آن دس. دیکھو میڈیا کے بھی بہت سارے مسائل ہیں, میڈیا بھی بٹا ہوا ہے. میڈیا کے جو اونرز ہیں وہ کہہ رہے ہیں گورنمنٹ کی پالیسی کی وجہ سے ہم نکال رہے ہیں, جبکہ ہم ایک کلائنٹ ہیں, کسٹمر ہیں. 10 کسٹمر. اچھا میڈیا سے بھی اعتراض ہے, وہ بھی صحیح رپورٹ نہیں کرے گا. دیکھیں جی یہ تو فیورزم پوری دنیا میں ہوتا ہے نا, اس پہ تو کوئی شک و شبہ نہیں ہونا چاہیے نا, یہ تو ہوتا ہے. وہ تو آپ پر بھی ہوگا, تو یعنی کہ پھر آپ پہ بھی ہوگا. میں نے کبھی اس چیز کو کبھی ڈینائی نہیں کیا نا. فیورزم ہوتا ہے, کوئی کسی پارٹی کو پسند کرتا ہے, کسی طرف انکلائن ہوتا ہے. It's a dangerous opposition. It's great. It's a government in waiting. Keeps a check on them. مگر سر اتنی وفاداریاں کل تک جن کا پیٹ پھاڑنا تھا, آج ان پہ اگر آنچ آ جائے تو پارلیمنٹ چلا کے دکھاؤ. مہر گزارش یہ ہے اور سسٹم لپیٹنے کو تیار ہے. میں اس پہ آتا ہوں. میں کہنا یہ چاہ رہا تھا کہ ایٹ دا اینڈ آف دا ڈے 2 ڈفرینٹ جماعتیں ہیں, مسلم لیگ اور نون. اور پی ٹی آئی تو خیر منظر عام پہ ریسنٹلی 2013 کے بعد زیادہ منظر عام پہ ریلیونٹ ہوئی ہے پارٹی نیشنل پالیٹکس میں. تو پیپلز پارٹی اور نون کی ایک بڑی ہسٹری ہے, اس میں بڑی سختیاں ہیں, اس میں بڑی پرابلمس ہیں, آپس میں ٹینشنز رہیں. لیکن جب گورنمنٹ تھی پی ایم ایل این کی لاسٹ ٹینیور میں تو بہت سارے ایشوز پہ پی ٹی اور پیپلز پارٹی بھی اکٹھے تھے. یہ بات بھی آپ کے سامنے ہے. اپوزیشن بہت سارے منیمم پاسبل ایجنڈا پہ ضرور اکٹھی رہتی ہے, اور کچھ میرا خیال ہے جو زیادہ قربت نون اور پیپلز پارٹی کی اس میں سب سے زیادہ کسی کا رول ہے تو وہ خود پی ٹی آئی کا رول ہے, ان کے رویوں کا رول ہے, ان کے منسٹرز کے بیانات کا رول ہے. میں ایک چیز جو شاید میں شروع سے بات کرنا چاہ رہا تھا کہ وہ رہ نہ جائے, سعودی کراؤن پرنس کا جو دورہ ہے محمد بن سلمان, بالکل اس کو ہمیں اپریشیٹ کرنا چاہیے. اور جو انویسٹمنٹس کی بات چل رہی ہے یہ بھی بڑا انکریجنگ ہے. ہمیں لونز کو چھوڑ کے جانا ہے اب انویسٹمنٹ کی طرف, یہ ہماری بقا ہے. دعویٰ کرتے پاکستان, لیکن میں گزارش یہ کرنا چاہ رہا ہوں وہ آئیں اور اللہ کرے انویسٹمنٹ اس ملک میں آئے, ہماری مشکلات کا حل ہو. وہ قیام کریں گے پی ایم ہاؤس میں. مجھے وزیر صاحب سے ایک سوال پوچھنا تھا جو میں پوچھنا چاہ رہا تھا کہ آپ نے یہ کہا تھا کہ یونیورسٹی بن جائے گی. جب کوئی ہیڈ آف اسٹیٹ باہر سے آتا ہے یا کوئی وفد آتا ہے تو یہ پی ایم ہاؤس میں کنورٹ ہو جاتا ہے, اور مومنٹ وہ واپس جاتا ہے تو پھر سے یونیورسٹی بن جاتی ہے. تو اس کے بارے میں آپ ہمیں کیا بتانا چاہیں گے؟ ایک دوسرا آج کے اخباروں میں رپورٹ ہوا ہے پیپرز میں کہ 300 پراڈو ٹوئٹا لینڈ کروزرز جو ہیں وہ ہائر کی گئی ہیں کرائے پہ ڈیلیگیشن کے لیے. تو ان دا فرسٹ پلیس آپ کو جو گاڑیاں آلریڈی موجود تھی پول میں وہ بیچنے کی کیا ضرورت تھی؟ جتنا رینٹ آئے گا وہ اس سے کہیں زیادہ ہوگا. اور یہ جو میں بات بالکل جو میں کرنا چاہوں گا یہ اس پہ ہمیں پلیز آپ ضرور بات کریں کہ یہ کیوں کیا گیا. اور اب آپ کو شاید یہ اندازہ ہو گیا ہوگا واڈر صاحب کہ پی ایم ہاؤس کوئی فالتو کی جگہ نہیں تھی, اس کا ایک یوزیج تھا. سیم گوز فار اچھا ایک بات اور, آپ نے پی ایم صاحب نے کہا کہ میں یہاں پہ نہیں رہوں گا. میں آئی ایم ٹیلنگ یو جو ریزیڈینشیل پورشن ہے پی ایم ہاؤس کا وہ 15 یا 20% ہے ٹوٹل ایریا کا, اینڈ دیٹ از جسٹ اے 4 بیڈروم ہاؤس. نارمل ایک گھر ہے 4 بیڈروم اس کی اسپیس ہے, باقی تو ہالز ہیں, کانفرنس رومز ہیں, آفیسز ہیں. تو اب آپ کو شاید واڈر صاحب اندازہ ہو گیا ہوگا کہ کتنی ضرورت ہے ان چیزوں کی. اور چاہے وہ گورنر ہاؤس, مطلب آپ نے ایک ایسی قوم کو الجھا دیا بحث میں جس کا آؤٹ کم بھی کوئی نہیں ہے, اور اب وہ ایک بورڈ لگ جاتا ہے پی ایم ہاؤس کا, وہ ہٹتا ہے تو یونیورسٹی بن جاتی ہے. اس پہ ذرا پلیز رہنمائی فرمائیں قوم کی. دیکھیں سر, ایک تو میں آپ کو لائٹر نوٹ میں بتاؤں کہ دیکھیں آپ نے ہیلی کاپٹر کا ایشو بنایا, وہ ہمارا سی این جی سے چلتا تھا, وہ آپ کا فالٹ کو پتہ نہیں تھا, ہم سی این جی سے چلا رہے تھے. اور کیا بات ہے جی آپ کی, اور ہمارے آپ تو کچھ بھی کر سکتے ہیں واڈر صاحب. اور ہمارے پاس وہ آپ نے کل کو آپ پانی سے بھی چلا لیں گے, یہ مہر کل کو پانی سے چلائیں گے. پانی سے آپ کی پارٹی نے ایک گاڑی کو چلوا دیا تھا, یاد ہے نا آپ کو؟ ٹھیک ہے جی. اچھا دوسرا سنیں سر, آپ نے یہ بھی ٹھیک کہا کہ ہمارے پاس ایک بورڈ ہے جس کو ہم گھماتے ہیں تو پی ایم ہاؤس ہوتا ہے, دوسرا گھماتے ہیں تو یونیورسٹی بنتی ہے. اور اب ہم اس کے ساتھ ایک اور بورڈ بنا رہے ہیں جس کو گھمائیں گے اسکول آ جائے گا, اور ایک اور گھمائیں گے ہسپتال آ جائے گا. ٹھیک ہے جی, آپ وہ تو لائٹر روڈ پہ تو آپ بات چل رہے ہیں. دیکھیں سی جب آپ نے کہا کہ وسیع طریقے پہ وہ طرز پہ بنا ہوا ہے, ٹھیک ہے جی, تو اس کا ایک پورشن ابھی جو انیشیل فیز کے اندر ہم نے یونیورسٹی کو دے دیے. اب فیزز وائز یونیورسٹی بن رہی ہے, ایک ساتھ تو ہم پوری یونیورسٹی فلفل نہیں کر سکتے, تو ہم نے ایک فیز میں ایک حصہ دے دیے. اب دوسرے فیز جب تک ہے ہمارے پاس اویلیبل تب تک ہم رائل فیملیز کو کریں, اور ہمارے پاس اسٹیٹ گیسٹ ہاؤس اویلیبل ہے. اور رائل اور از دیٹ ناٹ بیٹر کہ سرینا اور بڑے بڑے ہوٹلز کے جو بل اب لاکھوں میں دینے پڑیں گے, تو گاڑیوں کا رینٹ جو آپ پے کریں گے, کروڑوں جو رینٹ گاڑیوں کا پے کریں گے, جو رینٹ پے کریں گے ابھی جو 300 وہیکلز لیے ہیں, اس میں جو ہے نا میری گزارش یہ تھی کہ دیکھیں آپ نے ہیڈ آف اسٹیٹس کے لیے ایک ان کا ڈیکورم ہوتا ہے, اس حساب کے منصب کے حساب سے گاڑیاں ہوتی ہیں. چلے شکر آپ نے چھیڑا نہیں کہ آپ کے دور میں آئے نہیں نا, تو آپ کو پتہ نہیں ہے. اب مسئلہ یہ ہے کہ اب پرابلم یہ ہے کہ وہ منصب میں آنا 10 سال میں 20 سال میں ایک دفعہ وہ آپ اپنی گاڑیوں کے سوال. اب پرائم منسٹر نواز شریف صاحب کی بات کریں, میں مثال دے رہا ہوں آپ کو کہ ان کے منصب کے حساب سے چلو آپ 2 بڑی گاڑیاں رکھ لیتے, انہوں نے صرف اور صرف ابھی یہ جو سادے ہیں نا, کیا نام ہے آپ کے, اپنی گاڑی تھی, کیا نام ہے, خاکانہ بھائی صاحب,
وہ خاقان ابائی صاحب اتنے سادہ آدمی ہیں اور وہ پرائم منسٹر ہاؤس میں نہیں رہتے تھے اور بہت اچھے سویٹر پہن کے پھر رہے ہوتے ہیں. انہوں نے اپنے اعتبار میں صرف ٹیمپریری جو حادثاتی خیراتی طور پہ پرائم منسٹر بنے, انہوں نے اپنے اعتبار میں پرائم منسٹر کے لیے 28 گاڑیاں منگوا لی. یہ جو مے بیگ آخری کھڑی ہیں وہ انہوں نے منگوائی ہیں. Actually, I remember we discussed this as well. میں نے یہ بات ٹویٹ بھی کی تھی. He ordered it, sir, مگر he did not use them. وہ اپنے لیے نہیں تھی. It was already in the pipeline. So what's fair? I mean, I have to say what's fair. I investigated it. It was in the pipeline. He approved it. مگر وہ سادہ وزیر اعظم تھا. دو جملے میرے بھی I don't like him. دو جملے personally. دو جملے میرے سن لیجیے. دیکھیے جی, یہ خیرات کی بات نہیں ہے. وہ پارٹی نے انہیں نامزد کیا اور وہ وزیر اعظم بنے. نمبر ایک. نمبر دو, He was a very smart prime minister, people say. OIC کی میٹنگ ہوئی, یہاں سمٹ ہوئی, آپ کے سار کی سمٹس ہوتی رہیں, آپ کے اس طرح کے اور بہت سے ایونٹس ہوئے جن کے لیے یہ اسٹیٹ آف پاکستان ہے. یہ کوئی ایک صدیق الفاروق یا مہر یا فیصل واؤڈا نہیں ہے. اسٹیٹ آف پاکستان کو پوری دنیا کے لوگ جب آتے ہیں اور ہیڈز آف اسٹیٹس آتے ہیں تو ان کے لیے بہت کچھ کرنا پڑتا ہے. جن گاڑیوں کو آپ نے کہا ان میں سے کو 5,000 کو 10,000 کو 15,000 کلومیٹر چلی ہوئی تھی اور وہ انہی لوگوں کے لیے رکھی ہوئی تھی. ابھی آپ لیکن نا تجربہ کاری کی وجہ سے انہوں نے جو کچھ کیا اب انہیں سمجھ آ جائے گی. دوسری بات یہ ہے, میں یہ کہوں گا کہ یہ جو 600 کنال یا کچھ اس کے لگ بھگ یہ زمین ہے ساری پی ایم ہاؤس کی, پی ایم ہاؤس میں یہ رہے ہیں. میں وہاں 5 اور 10 سال آتا جاتا رہا ہوں. میں بھی رہا ہوں پریس سیکرٹری ٹو پرائم منسٹر. اس کی بلڈنگ کو بہت خوبصورت اور بہت زبردست نہیں ہے, بس مناسب ہے آج کے لحاظ سے. آج کے لحاظ سے پنجاب ہاؤس جو ہے نا اس سے زیادہ بہتر بنا ہوا ہے. I actually disagree. میں بھی دونوں جگہوں پہ گئی ہوں for reporting and for interviews. سر یہ irrelevant بحث ہے نا. لیکن میں یہ اگر اسی بحث میں آپ نے کون کو جھا کے رکھا نا, 4 کمرے ہیں بحث میں آپ نے پھر 4-5 کمرے سے نہیں نکل رہے. میں صاحبہ آپ نے گھنٹی بجائی پرائم منسٹر صاحب نے 528 آدمی آ کے بتائیں گے کافی بھی نہیں ہے. تو وہ 528 بادشاہ کے پاس, بادشاہ بھی آ رہا ہے 200 گارڈ لے کر, وہ بھی زندگی بچانے والے گارڈ, دوسری جگہ سرو کرنے والے 548. وہ کہنے کا مقصد ہے وہ تو بادشاہ ہے نا, کسی کس کے یہ بھی انہوں نے ایک مذاق کی ہے کہ جی کافی کے لیے 528 وہ گارڈ تھے, وہ کیا کیا لوگ تھے اندر کچن میں. نواز شریف صاحب تھے, ایک لمحہ نواز شریف صاحب تھے تو کچن کا خرچہ اپنی جیب سے اپنی مرسیڈیز ذاتی استعمال کرتے تھے. اس کے علاوہ لوگوں کے لیے, مہمانوں کے لیے وہ جو ساری چیزیں پیرا فرنیچر وہ تھا. سادہ آدمی ہے, میں ان کی عزت کرتا ہوں. انہوں نے پہلے سب سے پہلے ایون فیلڈ اپارٹمنٹ کہا تھا, میں وہاں جاتا رہا. آپ کا شکر گزار, آپ کی شکر گزار ہے. قادری آئے لیکن آپ نے ٹیم میں یہ صرف میں نے کہا, وزیر صاحب نے کہا جی کہ 548 امپلائیز ہیں وہاں پہ. ان سے کہیں کہ 5 سال کی کیلکولیشن نکال لیں, جو 5 لاکھ کا ٹرن اوور ہے, جتنے وہاں پہ ڈیلیگیشنز نے آنا ہے, جتنی میٹنگز کنڈکٹ ہونی ہیں, وہ خرچہ کتنا بنتا ہے, اور وہ خرچہ کتنا بنتا ہے جو آپ ہوٹل بکنگ پہ جائیں گے, آپ لوگوں کو آگے پیچھے ٹھہرائیں گے, ان کی جو آپ کمیوٹنگ کرائیں گے, تو میرا خیال ہے دیٹ ول بی فار مور جو آپ یہ ایکسپیکٹ کریں. اور یہ خبر صحیح ہے کہ عمران خان صاحب واپس بنیگالہ شفٹ ہو گئے ہیں. اس میں بھی خرچہ زیادہ کبھی نہیں رہے. وہ جو ایم ایس کا گھر تھا اس کو بھی خالی مجھے موقع دیا ہے, واپس بنیگالہ چلے گئے. سیکیورٹی پروٹوکول نے ان کو کلیئر کر دیا اس کے لیے. وہاں بہت بڑی سیکیورٹی بنیگالہ کے تو کیوں گئے ہیں؟ دیکھیں وہ اس انسان کی سادگی, دیکھیں یہ سادگی ہے سر. دیکھیں عمران خان صاحب اس پہ دیکھیں ایک ایماندار آدمی ہے. آپ نے پہلے کہا پہلے 6 مہینے وزٹس نہیں کریں گے, وزٹس کیا. آپ نے کہا کہ کمرشل فلائٹس لیں گے, نہیں پرائیویٹ جیٹس لیا. آپ ہر کہنے والی بات کے اوپر یو ٹرن لے کے اگین پبلک اکاؤنٹس کمیٹی فار دی لو آف گاڈ نہیں لگائیں گے, کرنا ہے جو کر لو لگا دیا. اب پھر ہضم نہیں ہو رہنے والا. سر یہ کہیں نہ کہیں تو یہ سلسلہ ٹوٹنا ہے نا, جو کہہ دیا اسٹیٹڈ پوزیشن لے لی, موو فارورڈ. اچھا مجھے ایک بات بتائیں مہر صاحب, دیکھیں میری کوشچن ہے, اگر کوئی ایمرجنسی ہو جاتی ہے, جیسے ابھی دورے آیا, آپ نے پرائیویٹ پلینس کی, جیٹ کی بات کی, ایک دورہ ہے جو ناگزیر ہے, جیسے سپوزٹلی سعودی دورہ تھا. اس دورے میں اللہ کے بعد پاکستان کی تقدیر کھلنی ہے, اور تقدیر کھلنے کا ٹائم آ گیا, اور ٹائم آنے کے بعد آپ کے پاس آگے کمٹمنٹ ہے, بحران میں آپ ہے, تو if you take a flight کہ آپ 100 روپے خرچ کر کے 10 کروڑ روپے لے آتے ہیں, that's viable. But اگر آپ 10 کروڑ خرچ کر کے 100 روپے لا رہے ہیں, that's not viable. اسی دورے کا انتظار تھا جس کی وجہ سے IMF کے پاس جانے میں اتنی طوالت اختیار کر لی ہے, گولڈن اپرچونٹی. دیکھیں یہ بھی اللہ کا کرم ہے کہ یہ ایک ہسٹوریکل ایونٹ, ہسٹوریکل انویسٹمنٹ ہونے جا رہا ہے پاکستان کے اندر. اور میں سمجھ سکتا ہوں دونوں کی جیلسی پولیٹیکل پارٹیز کی اس لیے ہے کہ یہ نہیں کر سکے. دیکھیں ایک منٹ, دیکھیں ہمیں سارے ملک, دوست ملک ہمیں پیسے دے رہے ہیں کہ عمران خان صاحب ہم آپ کو مانتے ہیں ایماندار میں انویسٹمنٹ کریں, اور وہی ملک ان کے لوگوں کو پکڑ کے ڈیپورٹ کر رہے ہیں. فرق آ گیا نا مہر صاحبہ.
ये आज प्रेस कॉन्फ्रेंस वज़ीर ख़ारजा शाह महमूद कुरैशी ने भी की है, असद उमर साहब ने भी की है, दाऊद साहब ने भी की है। पिछली हुकूमत के सऊदी अरब के साथ ताल्लुकात सर्द महरी का शिकार थे। दोनों ममालिक के दरमियान जॉइंट कोऑर्डिनेशन काउंसिल बनेगी, MOUs साइन होंगे। पाकिस्तान की तारीख में इससे बड़ा वक्त आज तक नहीं आया। सऊदी शहजादे के दौरे के तकरीबन 8 MOUs साइन होंगे और पाकिस्तान का बाएतमाद दोस्त सऊदी अरब ताहम आज जो है हमारे साथ कदम ब कदम चलेगा, उसमें खला आ गया था आपके दौर में। वजीर आजम के यके बाद दीगरे दोनों दौरों में से इस सर्द महरी को खत्म किया गया है। सो एक डिप्लोमैटिक व्हाट वुड यू से डिप्लोमैटिक अवेकनिंग सो टू से, जो सर्द महरी का शिकार आपके दौर में हम रहे। मैं बताता हूं, मैं अब थोड़ा सा टाइम में। पहली बात तो ये है कि हम इस दौरे को प्रिंस मोहम्मद के दौरे को वेलकम करते हैं। ये दो मुल्कों के दरमियान बात है, ये दो लोगों के दरमियान नहीं होनी चाहिए। दूसरी बात यह है कि हाँ, सर्द महरी का शिकार थे और पहला दौरा जो इमरान खान साहब ने किया, वापस आके यहाँ इनके हुकूमत के तर्जुमान ने क्या कहा कि वो कौन सी शराइत हैं, हम वो शराइत मान ही नहीं सकते, देयर इज़ नो फ्री लंच, याद है ना आपको? इन्होंने कौन सी शराइत उनकी मानी जो इन्होंने अभी तक बताई नहीं है, नंबर एक। नंबर दो, सर्द महरी का शिकार इसलिए थे कि वो जिस किस्म की बातें चाहते थे रियासत पाकिस्तान से, उनसे इंकारी थी। उस वक्त इमरान खान ने भी उसकी मुखालफत की थी और हम पार्लियामेंट में लेके गए थे और पार्लियामेंट ने मुत्तफ़िका करारदाद पास की थी, अफवाज जो थी उनके वहां दूसरे मुसलमान मुल्कों के खिलाफ इस्तेमाल करने से मना कर दिया। मगर फिर आपने जनरल राहील शरीफ साहब को भी भेज दिया ना। जनरल राहील शरीफ ने तो, अब मैं कह दूं कि हमसे बाला बाला ही सारा कुछ हो गया था, इतनी बात काफ़ी है। बहुत सी बातें इससे ज़्यादा कहने की नहीं होती। मैं आपसे अर्ज़ करूँगा कि अब ये MOUs हो रहे हैं, ये 10 बिलियन के हैं, 12 बिलियन के हैं, 16 बिलियन के हैं। भाई 60 से ऊपर बिलियन का तो चाइना का जो है वो मामला हो गया। गवादर से लेके सारा सी पैक वो कर लिया और इन्हीं के वजीर खजाना ने बता दिया कि 4 साल में 20 बिलियन के प्रोजेक्ट जो है वो सी पैक के मुकम्मल हो गए हैं। तो आपका पॉइंट क्या है? मेरा पॉइंट ये है कि ये अगर होंगे तो इसको सारा गेम चेंजर कहना अच्छी बात है कि अभी MOU होंगे, ये इम्प्लीमेंट होंगे, इम्प्लीमेंटेशन में खुदा करे ये भी रहें, सब रहें। हम इस मुल्क के खैर खा हैं। हाँ। ये जो सारी टेंशन फैला रहे हैं ये गरीब लोगों के लिए और पाकिस्तान के अवाम के लिए है। फिर आप इस दौरे पर सारे एक पेज पे हो ना, कोई इसको कंट्रोवर्शियल ना बनाए कि ये वाकई पार्लियामेंट को भी ब्रीफ करने के हवाले से हकाइक सामने लाना। मैंने ये कहा जिस तरह IMF और इनके दरमियान पैकेज को जनाब अली खुफिया कर दिया गया कि जी अभी इसकी शराइत नहीं है, इसकी भी सारी चीजें पार्लियामेंट में लाए, हम पार्लियामेंट में लाए थे, लाए, अब वेलकम कर रहे हैं हम। ये कहते हैं जी कि जेलसी का, क्यों हम जेलसी का शिकार हो? अगर पाकिस्तान में इन्वेस्टमेंट आती है बड़ी अच्छी बात है। मगर सर आप ये मानते हैं कि जो सर्द महरी का शिकार मिडिल ईस्ट के साथ हम लोग पिछले 5-6 जिन शराइत पे ये हुए वो शराइत लाए सामने, ये दौरे हमने वो शराइत नहीं मानी। वो शराइत क्या थी जो हमने नहीं मानी और इन्होंने मान ली है, लाए पार्लियामेंट में सामने। बाड़ा साहब। हाँ जी देखिए मैं सारा मसला सारा मुत्तफ़िका करारदाद थी जिसको ये कह रहे हैं जिसकी वजह से सर्द महरी थी, सऊदी अरब से UAE बिल्कुल मामला खराब। देखिए मैं साहबा, मैं बहुत डिटेल में जाता क्योंकि आपका वक्त कम है। अब ये वो ममालिक थे जो पहले बेल आउट करते थे, जिस नवाज शरीफ साहब एग्रीमेंट करके जब मुल्क छोड़ के रवाना हुए, भाग गए ना बनाते। सुने सर, मेरी बात कर रहे थे ना सर, ये मुल्क की हिस्ट्री रही है कि ये रातों रात, ये इनको तो पता भी नहीं चला ना, इनको अगली बार कभी जिंदगी में पता चलता कि वो क्या करना चाहते हैं। वो तो निकलते अपना खानदान लेते हो, निकल जाते हैं, 10 साल फिर आते नहीं, फिर आते इक़्तिदार कर लेते। जुडिशल गेम्स भी हुई हैं, एस्टैब्लिशमेंट की गेम्स भी हुई हैं इस मुल्क के अंदर, हिस्ट्री रही है। नंबर 1। नंबर 2 ये कि आप सऊदी अरेबिया क्यों क्या इस बार आपको बेल आउट पैकेज नहीं दे रहा कि आप हमें वापस बरामद करें, क्योंकि आप जब आ गए वहाँ भी आप नुकसान कर रहे हैं, उनका भी उनके साथ भी गेम कर रहा है। ठीक है, उन्होंने कहा ये तो उधर से बेल करके आए, इन्होंने यहाँ भी काम शुरू कर दिए, तो उन्होंने कहा नहीं अब हम नहीं पढ़ेंगे, और फिर इमरान खान साहब की गवर्नमेंट आ गई अल्लाह की मदद से। अब प्रॉब्लम आ रही है कि क्यों के सऊदी प्रिंस आ रहे हैं और हिस्टोरिकल करने जा रहे हैं। इमरान खान साहब की एक कौमी ताल्लुक के हिसाब से था, एक उनकी रिकग्निशन, ऑनेस्टी और तरीकेकार इमरान खान साहब का प्रिंस का अपना जाती ताल्लुक भी है, और प्रिंस के डायनामिक्स भी इमरान खान साहब वाले हैं। ही इज अगेंस्ट भाई हैं, मिनिस्टर हैं, लेकिन ये बताएं पहला दौरा नाकाम क्यों हुआ? जो अभी भी कोई गालिबन 17-20 शहजादे अभी भी जेल में पड़े हुए हैं, उन्होंने कहा है कि हमने कितने अरब डॉलर निकाले हैं, मैं कल इसकी डिटेल्स हम निकाल रहे थे, करप्शन की मद में वापस अदालतों का आई टू आई देखते हैं, अदालतों का और यहाँ का निजाम मलेशियन मॉडल कॉपी करना चाह रहे थे। एक मिनट, या तो ये कहें कि हमारे यहाँ अदालतें आजाद हैं और नैब आजाद है, जो कहते हैं। मैं तो कह रही हूँ इनकी खतरनाक बात है, आप सुन तो लें, ये कह रहे हैं कि हम आई टू आई देखते हैं, आप नहीं जाए।
یا یہ کہیں کہ ہم بادشاہی نظام لا رہے ہیں, شہزادے بڑے سعودی بڑے عرب والا لوگوں کو اندر ڈال دیا گیا ہے. ہم تو بڑا اپریشیٹ کرتے ہیں, یا تو کہیں سعودی عرب والا لا یہی رہے ماڈل ہیں. ہونا چاہیے دنیا کے اندر کہ ایک ساتھ آپ 500 مرغے پکڑے ڈالیں, پیسہ ریکور کریں. بادشاہت ہے, کیا بات ہے, آپ بھی چاہتے ہیں ایسی بادشاہت ہو, مگر ادارہ جاتی بادشاہت ہو. ہی از اگینسٹ کرپشن اینڈ سو از عمران خان صاحب. ان کے طریقہ کار سے اختلاف نہیں ہے. مجھے تو میں تو آئی فیل کہ دیٹس دی وے فارورڈ, دیٹس دی اونلی وے. الٹا لٹکا دو, آپ الٹا لٹکائیں گے تو ریکوری ہوگی اس ملک کے اندر, ورنہ جمہوریت جو ہے نا وہ کرپشن کو بچانے میں آ جائے گی. سر ایک منٹ, جمہوریت کرپشن کو بچانے کے آ جائے گی, جمہوریت ڈی ریل ہو جائے گی اگر آپ اکاؤنٹیبلٹی کی بات کریں گے. جمہوریت پھر ہماری پھپھو بھی آ جائیں گی, پھر ہماری پھپھو بھی آ جائیں گی اس میں. کون ہے پھپھو؟ سر پھپھو آن بورڈ ہیں, جس کو یہ پھپھو کہہ رہے ہیں سر. میں کچھ ایڈ کرنا چاہتا ہوں. اسٹیبلشمنٹ آن بورڈ ہے آپ کے ساتھ اس ماڈل کے اوپر. کس ماڈل کے اوپر؟ پھائی لگا دو, الٹا لٹکا دو. دیکھیے یہی تو پرابلم ہے, جو قانون بنے وہ غلط کام کو بچانے, غلط کام کے لیے, ٹھیک کام کرنے کے لیے قانون ہی نہیں ہے. ٹھیک ہے, پلس یہ کہ ڈیموکریسی یوز ہوئی ہے سیلف انٹرسٹ کے لیے. میں نے کہا کمایا میں باری باری, آج آپ کی باری, آپ کی باری. میں بات کی ہے اٹس آل سیلف انٹرسٹ. جس ملک کے اندر وزیر اعظم خیرات کا, زکوٰۃ کا نیکلیس اپنی بیوی کو دے دے اور وہ اس کے 5 سال لگے ریکور کرنے میں, اس ملک کا کیا حال کریں گے یہ لوگ, آپ سوچیں نا. میں کہنا یہ چاہ رہا تھا کہ 6 7 8 ماہ ہونے کو آئے ہیں آلموسٹ ناؤ کہ ان کی گورنمنٹ ہے پی ٹی آئی کی. چھ ماہ اچھا 5 سال جلدی کرا دیں گے آپ کے. اس تمام عرصے میں جتنی بات کرپشن پہ ہوئی, 2 چیزوں پہ کے نعروں پہ چل رہے ہیں. کرپشن ایک چور چور کا نعرہ جو میڈیا پہ بھی سنتے ہیں, ان کے جلسوں میں بھی سنتے ہیں, میٹنگس میں بھی سنتے ہیں. گزارش یہ جی کہ یہ نعرہ لگا کے آپ نے 6 ماہ تو نکال لیا, مزید 6 ماہ اب آپ آگے اس طرح نہیں کر سکیں گے. آپ کو اب ڈلیوری کی طرف آنا ہے. واڈا بھائی یو ول ہیو ٹو ڈلیور. جہاں تک کرپشن کی بات ہے یا الزامات کی بات ہے تو وہ تمام پارٹیوں کی لیڈرشپ کے اوپر موجود ہے, چاہے وہ پیپلز پارٹی ہے, پی ٹی آئی ہے, پی ایم ایل این ہے. اور محض الزامات کی بنیاد پر آپ کسی کو گلٹی قرار نہیں دے سکتے انلیس اینڈ انٹل وہ اس کے اوپر الزام ثابت ہوتا ہے. گزارش یہ ہے بھائی صاحب کہ یہ جس فورم پہ ہونا ہے, جو اپروپریٹ جگہ ہیں, عدالتیں ہیں, نیب موجود ہے, وہاں پہ ان معاملات کو چلنے دیں. اب آپ کو یہ کافی ہو گیا 6 7 ماہ, اب آپ کو ڈلیوری کی طرف آنا ہے. قوم آپ سے سوال پوچھتی ہے, جو وعدے آپ نے قوم کے ساتھ کیے ہیں, اس ملک کے نوجوانوں کے ساتھ کیے ہیں, کس نے مانگا؟ یہ مہربانی کر کے بھائی میرے بڑے ذمہ دار وزیر ہیں, بڑے ذمہ دار وزیر ہیں, ہمیں بتائیں این آر او کون مانگ رہا ہے, ان سے بتائیں کس نے کہاں, کب اور کیسے مانگا. سر واڈا صاحب کب, کہاں اور کیسے بتا دیں جی. آج یہ چیز بھی ختم کرتے ہیں. ان کے پاس اختیار ہے دینے کا, پوچھئے ان سے. اختیار, قانون, آئین, کسی طرح. ہاں اختیار, بتائیے سر میری بات سنیں. این آر او کو کیا اختیار ہے آپ کے ملک پاس؟ میں بتائیے. میں ہسٹری یاد دلاتا ہوں. ہسٹری نہیں, ابھی مجھے آئین اور قانون بتائیں. ملک میں لاہور میں ہائی کورٹ نے آرڈر کیا, ڈبار کیا, 14 سال کا سیاست میں دیں گے ہیلی کاپٹر کے نواز شریف صاحب کو, وہ واپس پدار گئے, منصب پہ بھی آگے بیٹھ گئے. اس ملک میں آپ نے سیف الرحمان کے ساتھ انصاف کیا, اس کو پکڑ لو, اس کو چھوڑ دو. آپ نے جسٹس قیوم کو فون کر کے, آپ اپنی بتائیے, آپ نے فوجیوں کے ساتھ مل کے ان کی گورنمنٹ گراتے رہے. پیچھے چلے گئے نا سر, مگر عدالت بھی ختم کر چکی ہے, فیصلہ دے چکی ہے. آج کوئی ڈکٹیٹر ادھر نہیں بیٹھا, تو کون سا پرابلم یہ ہے جب پرانی عادتیں جب رہتی ہیں نا, ان کے پاس کچھ نہیں ہے, یہ شور مچا رہے ہیں, اپنی نااہلی پر پردہ ڈالنے کے لیے شور مچاتے ہیں. یہ آئے کیوں تھے؟ آپ کا بیان چل رہا ہے کہ آپ کہتے ہیں استحقاق ہے ہمارا کہ ہم این آر او دیں. سر میرے نزدیک عدالتوں میں عدم اعتماد ہے. پالیسی لائن عمران خان صاحب کی چلے گی, کچھ نہیں. عمران خان کی 10 باتیں ابھی میں غلط بتاتا ہوں, کمپرومائز نہیں ہوگا. 10 باتیں 22 سال سے کہہ رہے نا. نیب اٹونومس ہے سر, آزاد ہے, عدالتیں آزاد ہیں, سو کون سا اختیار ہے جس کا آپ ذکر کرتے ہیں لوگ اسکاٹ چلا رہے ہیں؟ یہ توہین عدالت ہے, یہ توہین عدالت ہے. یہ کہنا کہ میں اکاؤنٹیبلٹی, دیکھیں جی بات پھر آگے پیچھے چلی گئی. ان سے صرف پوچھیں این آر او کس نے کب کہاں اور کیسے مانگا, اس کا جواب لے لیں. جس نے بھی مانگا پتہ ہی لگ رہا ہے, جو پھنسا ہے وہی مانگے گا. میں تو پوچھ رہی ہوں دینے والا کون ہے. دیکھیں جی میری بات سنیں, دیکھیں مہر صاحبہ, ہر کام جو ہوتا ہے نا پورا پریویس ہسٹری کے اوپر ہوتا ہے. یہ آئے کیوں تھے الیکشن؟ فیصل واڈا صاحب بہت سی اچھی باتیں کرتے ہیں, یہ بات غلط کر رہے ہیں. دیکھیں میری بات, اور چونکہ ان کے لیڈر نے غلط بات کہہ دی ہے, اس کو سپورٹ کر رہے ہیں. جیسے یہ کہنا کہ یوتھ بڑا لیڈر یوتھ. میں آخری سوال پوچھوں گی اور بہت کلیئرٹی ملے گی. آج اگر عمران خان صاحب, آج ہائپوتھیٹیکلی اسپیکنگ, آج اگر عمران خان صاحب فیصلہ کریں کہ ڈیل دے دیتے ہیں یا کوئی ڈیل کر لیتے ہیں, از ہی امپاورڈ ٹو ڈو سو؟ نو. نہیں, ان سے پوچھیں. دیکھیں مہر صاحبہ, میرے خیال سے مہر صاحبہ, اگر آپ صرف 1 منٹ کے لیے دوسری طرح گھما کے دیکھیں گی پاکستان کی 65 سال کی ہسٹری, اٹس آلویز دا چیف ایگزیکٹو جس کی پالیسی ڈرائیو ہوتی ہے. ٹھیک ہے جی, مل ملا کے ہوتی ہے. اس دوران کبھی ادوار میں never the chief executive, unfortunately. نو میں کہہ رہا تھا نا, چیف ایگزیکٹو
पुराने दौर के अंदर फौज भी रही है, 18वीं फौज तरमीम भी रही है। 58(2)B के बाद ऑल पावरफुल चीफ एग्जीक्यूटिव, आई विश इट वाज द चीफ एग्जीक्यूटिव बट इट्स नेवर द चीफ एग्जीक्यूटिव। मैंने फौजी पूरा होता कंप्लीट नहीं होने दी आपने बहन मुझे, मैंने कहा कि पुराने दौर में चीफ एग्जीक्यूटिव फौजी को कहते हैं। भाई तो पुराने दौर को छोड़े ना, अब तो नया पाकिस्तान है ना, आज तो नहीं है ना, अब तो आपका नया है। 100% डेमोक्रेसी है, और आज वो ना अदली है, ना वो एस्टैब्लिशमेंट है, ना वो मीडिया अच्छा, वो है। कह रहे इतनी तगड़ी डेमोक्रेसी है कि आज का सिविलियन वजीर आजम ही डिसाइड करेगा कि ढील हर देनी चीज, है नहीं हर देनी। चीज, हर चीज, हर मैं पॉलिसी समझ रहा हूं। ड्रिवन बाय द प्राइम मिनिस्टर ऑफ जैसे पाकिस्तान। आप कह रहे हैं ना जनरल राहील शरीफ ले गए, वो नया पाकिस्तान है, अब नहीं हाँ, होगा अब ये। नहीं होगा। वैसे बिल्कुल ठीक है। वैसे मैं हंसता नहीं हूँ, लेकिन अब हंस कहका लगाने को जी चाहता है। देखिए इत्तेफाक बात यह अपनी है कि जगह अगर पे, ये- लेकिन सुप्रीमेसी सिविलियन गवर्नमेंट की है, प्राइम मिनिस्टर सुप्रीम And मिनिस्टर why का is that इख्तियार की- overnight क्या बदला है वैसे? थोड़ी Is सी it- मुझे- is it that overnight क्या बदला है? देखिए, करिश्मा है या मेहर एक साहिबा, पाक दामन वज़ीर मेहर आज़म साहिबा, आ हम गए अपने सूफी से? ऑर्गन एस्टैब्लिशमेंट, आर्मी, मीडिया की तजलील नेशनली और इंटरनेशनली नहीं करते, हम उसको अपना दुश्मन ही समझते हैं, उसको हम ऑर्गन के अंदर प्राइड लेते हैं। अच्छा, बात मुझे और एक चली सवाल गई है। आप गेम्स नहीं आप खेलते। एक जुमला मुझसे सुन So ले। if you agree and respect your मेहर, मैं एक organs, they will always Respect regard you. and respect You. your supremacy. एक अगर सवाल। ये कहते हैं कि आज 100% जमहूरियत है, तो जमहूरियत में आइन की बालादस्ती होती है, आइन के मुताबिक अदलिया का किरदार है, आइन के मुताबिक पार्लियामेंट का किरदार है। चीफ एग्जेक्टिव जो है वो तो पूरी कैबिनेट के साथ अगर कोई फैसला करेगा कैबिनेट में जाएगा, और जहां आइन का इख्तियार अदलिया का है वहां वो मुदाखलत नहीं कर सकता, तो फिर वो एनआरओ कहां से देगा जी? मैं ये पूछना चाह रहा था, वाडा साहब की बात से जो मैं समझ पाया कि पीएम के पास इख्तियार है, तो वो आइन की कौन सी शिक के तहत इनके पास ये इख्तियार है कि एनआरओ दे सकते हैं? मुझे ये बता दें भाई, सब बात खत्म करें, इतनी लंबी पीछे बैकग्राउंड में जाना। खत्म हो गया है, last- आप बताएं। last line। सर आइन के आइन तहत के- आप पिछले 35 साल की चीजें चलवा के बता दें कि आइन के तहत हुआ क्या छोड़ें, आज की बात वाडा साहब, बी टू द पॉइंट ना सर, आप ये इस बात से सर, बताएं, एक प्रोग्राम आप- बनाएं। आइन बदल गया आपने या- माना कि वो दे सकते हैं, आइन में कहाँ इजाजत है, कौन सी पावर है उनके पास? चीफ एग्जीक्यूटिव और कभी कभार नाजरीन इस मुल्क प्राइम में मिनिस्टर आइन की बहुत होती कुछ कह के भी ना कुछ कह सका। ऐसे भी डिक्टेटर आए जिन्होंने कहा क्या है ये कागज के टुकड़े हैं, फाड़ के फेंक दो टोकरी के अंदर। ये जियाउल हक साहब भी थे, वही जियाउल हक जो एक टाइम पे सिगार अपनी पतलून में एक सिविलियन प्राइम मिनिस्टर को देख के बुझा लेते थे। तो इस आइन में ना कह के भी बहुत कुछ कहा और बहुत कुछ कह के भी ना कुछ कहा। इजाजत दीजिए, गुड नाइट, अल्लाह हाफिज।